हम कै रए बिल्कुल हमारे ऊपर से तरे हो पसीना चचा गओ। कित्तो बड़ो कर गया देखो का है? एकाऊ बड़ो कर गया देखे हमने। कित्तो बड़ो, मतलब ई बगल बरोबर के ई बगल बरोबर? सुनो, ई बगल का कोई तिया बैठे कर गया। ईसे राजा, लाला पसीना मोरो छूट गओ। सुन रहे? हाँ। राजा, ए लाला पसीना मोरो छूट गओ। कैसे? हमने जब ऊ करिया देखो वो इतनो बड़ो हतो के का बताइए। अच्छा। हाँ। ए लाला पसीना मोरो छूट गओ, ओ पिड़ गओ दल्ला में। लाला पसीना मोरो छूट गओ, लाला पसीना मोरो छूट गओ, पिड़ गओ दल्ला में। लाला पसीना मोरो छूट गओ। और राजा, हाँ। देखो कैसो हतो। कैसो हतो? अरे करिया हतो तो भारी जाकी देख के मैं घबरानी। हम कै रए इतनो करिया हतो, इतनो बड़ो हतो के का बताएं। अच्छा। करिया हतो तो भारी जंगी देख के मैं घबरान। ओरे देखत देखत पूरो पिड़ गओ। सुन ले। हाँ। अरे देखत देखत पूरो पिड़ गओ, जोर से मैं चिल्लानी। हाँ, देखत देखत पूरो पिड़ गओ, जोर से मैं चिल्लानी। और हाँ। डरे से तो नंग नंग मोरो टूट रहो। डरे से तो नंग नंग मोरो टूट गओ, पिड़ गओ दल्ला में, ए पिड़ गओ दल्ला में। राजा पसीना मोरो छूट गओ, हाँ। राजा पसीना मोरो छूट गओ, पिड़ गओ दल्ला में। राजा पसीना मोरो छूट गओ। और राजा, जा बताओ करिया ज्यादा बड़ो तो नहीं हतो, कितेक बड़ो हतो? इतनो बड़ो हतो कि बिल्कुल हमारा पसीना छूट गओ हमें देख के। अच्छा। हाँ। और हम आपसे एक निवेदन कर रहे हैं। हाँ। ए राजा कऊँ ना जाइयो तुम तो। अरे राजा कऊँ ना जाइयो तुम तो, कैसऊ करके मारो। मारो। मारो के लाने हमें बहुत डर लग रहा होगो। ते मरवाबे फिर रही। ऐ उस सांप को। बे तो हम कह रहे, ऐसे नहीं मरवाओ। काए? काए? हमने सुनी के करिया होवे भारी बिकट हरामी। और हमने सुनी के करिया होवे भारी बिकट हरामी। अरे पिड़ जे गोरी भीतर झट्टई उगे दिखा रही बामी। करके मारो, आज घरे कोनऊ है नैया। अरे आज घरे कोनऊ है नैया, तुम हो एक सहारो। आज घरे कोऊ है नैया, तुम हो एक सहारो। ओ कृष्णा हमें तो गुस्सा फूट रहो, कृष्णा हमें तो गुस्सा फूट रहो, पिड़ गओ दल्ला में, ए पिड़ गओ दल्ला में, राजा पसीना मोरो छूट गओ, राजा पसीना मोरो छूट गओ, पिड़ गओ दल्ला में, राजा पसीना मोरो छूट गओ, राजा पसीना मोरो छूट गओ, पिड़ गओ दल्ला में, राजा पसीना मोरो छूट गओ, राजा पसीना मोरो छूट गओ, पिड़ गओ दल्ला में, राजा पसीना मोरो छूट गओ। जोरदार तालियां बजाएं आप लोग। 100 रुपए का पुरस्कार सम्मान। हमाए भगवान हैं। अबे तक देखो शंकर जी की भक्ति करी, कभऊँ दर्शन दए? दए तो नइयां। ना विष्णु भगवान ने, ना कन्हैया ने, लेकिन हमाए जोन भगवान हैं, वे दर्शन दे तो जगत के आओ कोने में वरदान ले जाओ। देखो कौन से भगवान हैं, आपको भी लगे कि हाँ हैं भगवान। कौन? के आरती हल्की सारी की। अच्छा, खुशी रहो, खुशी रहो। घुसी रहो, घुसी रहो। घुसी ना, घुसी, खुश रहो, खुशी रहो, आ गई। का कह रही? घुस रहो? घुस रहो नहीं, खुश रहो। खुश रहो। के आरती हल्की सारी की और सारे की घरबारी की। आरती हल्की सारी की और सारे की घरबारी की। ये हमाई हल्की सारी है। ओ है। देख लो भाई क्या, ये हमाई हल्की सारी है, हमें जा बहुत प्यारी है, भाग से अबे कुंवारी है। सो कुंवारे हैं सो तुम्हारे लाने हैं कहे। के लग जे लाग तो खुल जे भाग, के लग जे लाग तो खुल जे भाग, ए मांग हम भर दे प्यारी की। अच्छा। हम कह रहे तो तई मांग भर दे, पंडित जी के कन्या को बुलाओ, कन्या के हाथ में पकड़ाओ चावल, चावल। हाँ? के लग जे लाग तो खुल जे भाग, मांग हम भर दे प्यारी की, और सारे की घरबारी की। आरती हल्की सारी की, सारे की घरबारी की। और ये 150 रुपए का पुरस्कार रामेश्वर पटेल, बड़े घर वाले, छतरपुर, इनकी ओर से प्रदान हुआ है। बहुत बहुत धन्यवाद। हमारे घरे कछु काम नइयां। हम अगर मंदिर में जावे तो एक ही प्रार्थना करत के हे भगवान, ए ससुर मोरो आज ही मर जातो। ए, बेकाल है तुम। हमें सारी नोनी जान दे। अगर हम भीतरे पिड़बे तो वो डुकरा, ओ बेटा किते जा रहे भीतरे? इतई बैठो, मैं ले आ रहा पानी। ए ससुर मोरो आजई मर जातो, सास को करिया खा जातो। हैं? तुम्हें बताई को खा जाए करिया। ससुर मोरो आजई मर जातो, सास को करिया खा जातो। सास है भारी हत्यारी, राण बा हो जाबे तारी। ए राजा, हैं? नोने नोने बोलियो। तमई के बारे खोलियो। हाँ, गेरा नहीं थतोलियो। ससुर मोरो आजई मर जातो, सास को करिया खा जातो। सास है भारी हत्यारी, राण बा हो जाबे तारी। है दुश्मन सास हमारी खास, नास हो जाबे तारी की, ये नास हो जाबे तारी की, ये सारे की घरवारी की, आरती हल्की सारी की, सारे की घरवारी की। आरती हल्की सारी की, सारे की घरवारी की। आरती हल्की सारी की, सारे की घरवारी की। आरती हल्की सारी की, सारे की घरवारी। अगर मजा